लो बनारसी साड़ी साया ब्लाउज कटपीस टू पीस पोलिस्टर झलकौआ लहरेदार झोकेदार मजेदार फैंसी साड़ियाँ वीआईपी कंपनी की वीआईपी साड़ियाँ एक साड़ी पर दूसरी साड़ी फ्री। ए फेरी वाला का ले आवा हो तनी आवा देखावा त। अरे मर्दी का चीज है रे। अरे सारे धीरे से बेच के चल नहीं इधर कुटा जीबे। झांझर वाली चोली और रेशम वाली कुर्ती गुड़िया के फैला के आगे मले लागल सुरती। झांझर वाली चोली और रेशम वाली कुर्ती गुड़िया के फैला के आगे मले लागल सुरती। एक से एक वीआईपी आइटम देख के मंझौआइल मोल भाव करे के बिया चुनमुनिया बौराइल। सौदा ऐसन दिखा दिहल माल फेरिया वाला पटा लिहलस, माल फेरिया वाला पटा लिहलस। झांझर वाली चोली और रेशम वाली कुर्ती गुड़िया के फैला के आगे मले लागल सुरती। एक से एक वीआईपी आइटम देख के मंझौआइल मोल भाव करे के बिया चुनमुनिया बौराइल। सौदा ऐसन दिखा दिहल माल फेरिया वाला पटा लिहलस, माल फेरिया वाला पटा लिहलस। www.bhojpuritarka.in कहेला कि टोके देखा गोरी कैसन माल बा, कहेला कि टोके देखा गोरी कैसन माल बा। पाटी बड़ा मुलायम कपड़ा जैसन तो हर गाल बा। कहेला कि टोके देखा गोरी कैसन माल बा, बाटे बड़ा मुलायम कपड़ा जैसन तो हर गाल बा। चक्कर ऐसन चला दिहल माल फेरिया वाला पटा लिहलस, माल फेरिया वाला पटा लिहलस। धीरे गांव के लड़किन के टोली आई, धीरे धीरे गांव के लड़किन के टोली आइल। आँख मटक्का होके लागल बात गईल घबराई। धीरे धीरे गांव के लड़किन के टोली आइल, आँख मटक्का होके लागल बात गईल घबराई। कानी उंगुरिया दबा दिहल माल फेरिया वाला पटा लिहलस, माल फेरिया वाला पटा लिहलस। कहाँ दिखाई खुल के नाते होता देर हो, जल्दी कहाँ दिखाई खुल के नाते होता देर हो। जाए के बा घर हूँ हमरा हो जाई अबेर हो। जल्दी कहाँ दिखाई खुल के नाते होता देर हो, जाए के बा घर हूँ हमरा हो जाई अबेर हो।
जलिया ऐसन बिछा दिहल माल फेरिया वाला पटा लिहलस माल फेरिया वाला पटा लिहलस जी जल्दी में नाही खुले मन के फाइल दुबे जी जल्दी में नाही खुले मन के फाइल रात होई त रुपया का बड़ा पगलाइल दुबे जी जल्दी में नाही खुले मन के फाइल रात होई त रुपया का बड़ा पगलाइल चंदू ललवा देखा चरा दिहलस माल फेरिया वाला पटा लिहलस माल फेरिया वाला पटा लिहलस झांझर वाली चोली औरी रेशम वाली कुर्ती गुड़िया के फैला के आगे मले लागल सुरती एक से एक VIP आइटम देख के मन झुआइल मोल भाव करे के बिया चुनमुनिया बौराइल सौदा ऐसन दिखा दिहल माल फेरिया वाला पटा लिहलस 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 www.bhojpuritarka.in